खंड के नाही लड़के खंड से गावा चलो बस चार लाइन भूमिका के का नाम बा लेकिन हमरे विराट के शीर्षक बा वीरन के वीरताई। भूमिका के का नाम बा कैसे लेकिन एक लाइन वाले के टुकड़ा बा कैसे कि बशीर के दुनिया के और दुनिया है इसी समीकार के नीचे लेकिन विधा में कहना बा कैसे कि करेगा आज काशी में तो करेगा आज काशी में तेरे औलाद का
जौना समय हुआ के महीना में लोग अपने कुल खानदान के तारेलन काशी नगरी में, लेकिन वही समय कोनो गांव से राहगीर रास्ता धर के जात हलन।